एक बार की बात है, एक गांव में एक बुड्ढा और एक बुड्ढी रहते थे। उनकी भाषा हिंदी नहीं थी, वह कुछ अलग प्रकार की ही भाषा का उपयोग करते थे। एक दिन बुड्ढी दाल धुलने के लिए नदी आई। आज तो मैं दाल धुलने आई हूँ नदी। आज मैं दाल धुलन ला आया हूँ नदी। आज तो भजिया रोटी बनाए के बम खाहूँ। मोर घर वाला ला थोड़ा कम देहूँ। अब जल्दी जल्दी धुल लेथूँ दाल ला, नहीं तो कोई भी देख ली ना खान लाई हम घर। दाल कुल सप्पा कंकर पत्थर निकाल डालहूँ। ये डोकरी काय धोरिस हे बे? दाल धोरिस हे। ये दाल को सुगंध तो बहुत दूर ले आ रहिस हे बे। एको बड़ा ना भजिया बने तो का मिठाई। एला पूछ तो देना। ए डोकरी, काय करथस वो? कोन आस तैं रे? मैं झींगा आंव। तैं बोलथस? मैं तो पहले कभी नहीं सुना। हव, मैं बोलन वाला झींगा। काय धोथस तैं वो? दाल धोरियांव, आज शाम ला मैं भजिया रोटी बनाहूँ। ते मैं आऊँ का खान ला? तैं आ जाबे हमर घर। हव, आ जाहूँ ना। तोरो मर्जी, तोला आना रहिथे आ जाबे। अभी डोकरी वहाँ से चल जाथे। तैं कहाँ गे रहस ते वो? मैं जब भी ले तोला देख रियांव, खेत जाऊँ कहिके, घर में कोन रही? आज भजिया रोटी बनाहूँ कहिके मैं दाल धुलन नहीं गे रहूँ नदी। हव, ते तैं जल्दी बनाए के रख, मैं अभी आथूँ खेत ले। आज ते मैं दाल को भजिया रोटी बनाऊँ और पेट भर के खाऊँ। ए डोकरी, मोला भी देबे कनी तो। हट बिलई, तोला काकर ले दूँ मैं? यहाँ मोला तो मिल नहीं रहिस हे बराबर। कितनो दिन होगे मैं काई नहीं बनाया, तोला नहीं दूँ मैं। का होगे, थोड़ा से दे देबे ते। मोरो खान को बाद बचे ते खा लेबे। ऐसी कहूँ ना ते वो भी चली मोला। चल अब भजिया रोटी ते बन गे। ये डोकरा कहाँ रह गे, अभी ले आइच ना हे। ओला बुलाए के लाथों, फिर दोनों झन बैठ के खाबो। इस बीच झींका मछली आता है और सब कुछ भजिया रोटी खाकर चला जाता है। ले ला भेला, तैं कैसी बनाया हस ते, मैं भी देखथों आज भजिया रोटी। बड़ा बनाया हस कनी अउ? हव बनाया ना, बड़ा भी बनाया, सब बनाया। ए डोकरा, सुनथस का? कोन आय ते सप्पा भजिया रोटी बड़ा ला खा डालिच। अब वो कोन आय चोरा गे रहे ते कोन खा डालिच? अब कैसी करबो, अब अभी काला खाबो अउ? तैं कोई ला बता रहस का मैं भजिया रोटी बनाऊँ कहिके? मैं तो कोई ला नहीं बता रहा हूँ। हाँ, नदी में एक झींका मिल रहा है मोला। झींका? झींका मछरी। तो वो बोलन वालो झींका मछरी आय, मोला कहत रहा है, मैं भी खान ला आहूँ कहिके भजिया रोटी। ते मैं कह रहा हूँ भी आ जाबे कहिके। वच ते नहीं खा डारिच पूरा आए के? अगर वच होई ते तैं कल फिर अउ दाल धर के जाबे, न ओला बुलाबे। अगर वो आएगे, ते वच आय चोर। फिर बुड्ढी वैसा ही करती है और फिर से झींका को बड़ा खाने के लिए घर बुलाती है। फिर दोनों बुड्ढा बुड्ढी मछली को इंतजार करते हैं। घर को एक कोंटा में लुक जाते हैं। न फिर जैसे झींका मछली आथे, फिर झींका मछली ला मार डालथे दोनों बुड्ढा बुड्ढी। फिर डोकरा कथे, मैं अब, ये ते मर गे, मैं खेत कन ले आथूँ, जब तक तैं एला बनाए बुनोए के रख, फिर दोनों झन खाबो। डोकरा खेत चल जाथे। फिर डोकरी झींका मछरी ला अच्छा ले बनाथे। आज मैं भजिया रोटी नहीं खाऊं, काहे कि ओला ते झींका मछरी खा गे रहे। अब मैं झींका मछरी च ला खाऊं, ओमे भजिया ना बड़ा को टेस्ट भी आ जाई। देख तो भेला कैसी बनिस हे ते। अब वो ये ते अच्छा, एकदम अच्छा स्वादिष्ट है। आओ एक बार खाते हैं थोड़ा सा। ऐसा करते करते बुड्ढी ने सारा झींगा मछली का साग खा गई। फिर उसको पता चला कि सारी सब्जी तो खत्म हो गई है। आहा, अब का करूँ, पूरी मछली को सब्जी तो खत्म हो गई। डोकरा ला पता चली तो मोला मार डाली, का करूँ अब? फिर बुड्ढी को कोई उपाय न सूझा, तो उसने अपना एक कुला काट दिया और फिर उसकी सब्जी बनाने लगी। यह होते हुए उस बिल्ली ने देख लिया। फिर उसने कुले की सब्जी बनाकर तैयार कर लिया और शाम को डोकरा को परोसने लगी। अउ ये काको साग बनाया हस तैं वो? ये तो झींगा मछरी जैसी लगेच नहीं ना। काको बनाऊं ते डोकरा, झींगा को चाहे खाना। फिर दरवाजे पर बिलई आई और बोलने लगी, डोकरी खाइच झींगा को मांस, डोकरा खाइच कुला को मांस। काय कह रहिस हे वो? भग, भग यहाँ ले। ये बिलई ला मार तो लात रे। काय कती है? डोकरी खाइच झींगा को मांस, डोकरा खाइच कुला को मांस। अब समझाऊं या काय कती है ते। बता, तोर कुला बता। डोकरी को कुला कटो। या थू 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 थू। तैं मोला अपनो कुला ला काट के खवा दिए। अब मैं तोला छोड़ंव नहीं। यह कहानी कुछ इस प्रकार थी। अगर आपको यह वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें और ऐसे ही वीडियो के डेली नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन को भी दबा दें। Thanks for watching.